अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं महबूब मर्जो। अॼु जी हिन वीडियो में आउं तव्हांखे ॿुधाईंदुसि 3D लोगो ठाहिणु, उहो बि अलाइट मोशन स्टूडियो में एनिमेटेड। सो उम्मीद आहे हीअ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। अचो त शुरूआत कयूं। सभ खां पहिरीं असां अलाइट मोशन स्टूडियो में प्रोजेक्ट ठाहींदासीं। हिते तव्हांखे हिन जो रेशियो कहिड़ो चूंडणो आहे तव्हां ते डिपेंड करे थो। बहरहाल मूं हुन जो रेशियो ई चूंडियो आहे, वाइट रखांसि थो। ओके, बाद में हिन जो कलर आउं साओ रखी छॾींदुसि। फस्ट ऑफ ऑल हिते अची करे तव्हां हिकिड़ो स्क्वायर खणो, स्क्वायर जो कलर साओ ॾियो ऐं स्क्वायर खे पूरी स्क्रीन में फिल करे छॾियो। हिन ते क्लिक कयो, टिनि नुक़्तनि ते क्लिक कयो ऐं हिन खे फिल स्क्रीन ते क्लिक करे छॾियो। ठीकु आहे, उनखां पोइ हुन जो टाइम जेको आहे 2 सेकंड आहे, तंहिंखे असां वधाए 6 या 7 सेकंड रखंदासीं। घटि में घटि 10 सेकंड त हुअणु घुरिजे। सो असांजो टाइम हिते थी वियो 10 सेकंड। ठीकु आहे, सो हुनखे असां 10 सेकंडनि ताईं रखियो। उनखां पोइ हाणे तव्हांखे हिते क्लिक करे मीडिया में वञी पंहिंजो उहो लोगो खणी अचिणो आहे, जेको आउं खणी अची चुको आहियां। ऐं हिन जी साइज़ असां हथ सां घटि कंदासीं, जेको असां हिनखे विच ते रखंदासीं। ठीकु आहे, उनखां पोइ हिन खे असां क्लिक करे अॻिते वठी वेंदासीं तक़रीबन हेसि ताईं, जेतिरो हुन जो लोगो आहे। उनखां पोइ हिन ते सिर्फ़ु एनिमेशन ॾियणो आहे। ऐं पहिरीं ॻाल्हि त एनिमेशन जीअं तव्हां ॾियो था, तव्हांजी क्रिएशन आहे, हुनखे कहिड़े हिसाब सां तव्हां हैंडल करियो था, उहो तव्हांजी मर्ज़ी आहे। असां हिनखे हितां खां बि रोटेट करे सघूं था। हिते क्लिक करे, हिते मूव ट्रांसफॉर्म ते क्लिक करे हितां हिनखे रोटेट करे सघूं था। पर हीअ रोटेशन ॿी हूंदी, असांखे ॿिए तरीक़े सां रोटेट करिणो आहे। उन लाइ असां हिते क्लिक कंदासीं ऐं इफेक्ट ते क्लिक कंदासीं। उनखां अलावा एड इफेक्ट तव्हांखे ख़बर आहे 3D ते अचो। सो 3D ते अचण खां पोइ तव्हांखे मिलंदो फ्लिप लेयर वारो इफेक्ट, जिते क्लिक करे एड कयो। ऐं हाणे तव्हांखे हिते छा करिणो आहे, क्रॉप खे छॾे ॾियणो आहे। मथी जेका साइड आहे सिर्फ़ु इनखे तव्हांखे एनिमेट करिणो आहे, ॿियो कुझु बि न। ठीकु आहे, सो असां हिनखे बाद में 3D करे वठंदासीं। फ़िलहालु असां एनिमेशन शुरू करियूं। तव्हांखे हिनखे 0 करिणो आहे, माइनस में हलियो वियो 2 0, बिल्कुलु 0 आहे। हिते तव्हांखे एनिमेशन लॻाइणो आहे। ठीकु आहे, थोरो अॻिते तव्हांखे 1 सेकंड में एनिमेशन लॻाइणो आहे, 2 सेकंड में तव्हांखे एनिमेशन लॻाइणो आहे। हाणे 3 एनिमेशन तव्हां लॻाए वरिता। अॻिते हली वरी बि हिते तव्हांखे हिकिड़ो एनिमेशन लॻाइणो आहे ऐं वेझो ई तव्हांखे हिकिड़ो ॿियो एनिमेशन लॻाइणो आहे ऐं वेझो ई तव्हांखे हिकिड़ो एनिमेशन लॻाइणो आहे। ठीकु आहे, पर यादि रहे त हीअ सफ़ा ज़्यादा थी वेंदो 12 फ्रेमनि ते ऐं 24 फ्रेमनि ते। हुनखां अलावा हिते तव्हां चाहियो त लॻाए सघो था। ओके, त हिते तव्हांखे हिन जो एंगल हीअं ऐं हिते तव्हांखे हिन जो एंगल बिल्कुलु हीअं। ओके, हिते तव्हांखे बिल्कुलु चेंज अची वापसि पोज़ीशन ते अचिणो आहे। ठीकु आहे, सो ही पंहिंजी पोज़ीशन ते न कोन आयो आहे, मुंहिंजे ख़्याल में 20। ओके, हिते अचिणो आहे। हाणे थोरो अॻिते वधो, हिते अचिणो आहे ऐं हिते जेको सो तव्हांखे ॿीहर हितां खां शुरू करिणो आहे एनिमेशन। हिते वरी तव्हांखे हिन तरफ़ वधिणो आहे। ओके, हिनखे चेंज करिणो आहे। हीअ विच में हिकिड़ो तव्हांखे ज़रूरु छॾिणो आहे, जेकॾहिं तव्हां न छॾींदो त उहो बि एनिमेशन में ई हलियो वेंदो। सो हिते अची तव्हांखे ॿीहर जेको आहे सो
हिनखे वापसि रोटेट करे पंहिंजी पोजीशन में आणिणो आहे। ठीकु आहे, ओके। ऐं हिते पाणी अची पंहिंजो पोजीशन चेंज कंदो। तो हाणे मुंहिंजे ख़्याल में एनिमेशन तयारु थी चुको आहे। हाणे तव्हां प्ले करे ॾिसो हिनखे, सही पियो हले। हिते थोरो मसइलो आहे जो ही जेको आहे हिनखे थोरो चेंज था करे छॾियूं, डिस्टेंस हुजे।